जी नाज़रीन, हाज़िर आहियूं नेशनल ऑनलाइन न्यूज़ अलर्ट सां। नोशहरो फिरोज़ खां अव्हांखे ख़बर ॾींदा रहो त ग्रैंड हेल्थ अलائنس जे सॾ ते नोशहरो फिरोज़ में ज़िले जे समुरनि नंढनि वॾनि अस्पतालनि में OPDs जो बाइकाट करे ॾाक्टरन ऐं पीरामेडिकल अमले पारां ॿिए ॾींहुं बि एहतजाज जारी रखियो वियो आहे। सिविल अस्पताल नोशहरो फिरोज़ में खादिम हुसैन, मस्तोई, اشرف قريشي, محمد सऊद बोयो, लाला मूसा खान, रायब तगर, डॉक्टर खादिम हुसैन मंगरियो, डॉक्टर मोहम्मद सफ़र चन्ना, अब्दुल फताह राजपर, मोहम्मद अमीन जलबाणी, मखदूम सदरदीन ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। जिते ॻाल्हाईंदे ग्रैंड हेल्थ अलائنس जे अॻवाननि खादिम हुसैन बोयो ऐं मोहम्मद अशरफ कुरैशी जो चवणो त सॼी सिंध में अस्पतालनि अंदरि OPDs बंदि आहिनि, पर सिंध हुकूमत जे कन ते जूअं बि नाहे चुरी। सिंध अंदरि कोरोना वायरस तेज़ीअ सां पखिड़िजी रहियो आहे। सिहत खाते जा मुलाज़िम फ्रंट लाइन ते जंग विड़ी रहिया आहिनि, पर सिंध हुकूमत रिस्क अलायंस ॾियण खां लवाए रही आहे। हिन वक़्तु मुलाज़िमनि खे सैनिटाइज़र ऐं मास्क बि फराहम नाहे कयो आहे। हुननि चयो त सिहत खाते जे मुलाज़िमनि खे टाइम स्केल सर्विस स्ट्रक्चर ॾिनो वञे, ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वसी कयो वेंदो। सिंध जे अंदरि नंढी वॾी अस्पताल का बि खुलियल न हुई सवाइ इमरजेंसी। असां इंसानी हमदर्दी तौर ते दुखी इंसान जी ख़िदमत करण वारा मजबूर थी रोडनि ते आया आहियूं। असांखे पंहिंजा राइट्स ॾिना वञनि। अगर आप हमारे पेट पे दांत मारेंगे तो आपको गले से हम भी पकड़ेंगे, छोड़ेंगे नहीं। वो हम अपना हाथ आपसे छीन के भी देंगे, जो भी होगा वो देखा ही जाएगा। हम हुकूमत से ये मुतालबा फिर भी करते हैं कि हमारा टाइम स्केल है, हेल्थ प्रोफेशनल 30% हमारा रहता है, वो भी रहा पड़ा है अभी तक, वो भी दिया जाए।